वा, सुंदर सुंदर विषय बोलगे महाराज। कोनी काई? आची आची वात केगे। आची आची वात केगे। हाँ, किसको कहूँ मैं छोटा बड़ा? सबके दिल में खुदा खड़ा। हाँ, सामने। सेवा भाया सबने रे हृदय में खड़ा। अरे वा, जरूर छ। करण कथा। हाँ। बोल सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। बोल वसंतराव नाईक की जय। धर्मगुरु श्री रामराव महाराज की जय। गुरुदेव कन्हैयालाल महाराज की जय। मारुति महाराज की जय। वाजवाई न पूजवाई न हबवदमा, हबवदमा नगारा ताले। वा लक्ष्मी माता। वेगी रे वेगी। तीन देवेन याडी जन्म तू देता। हा, तुझी या तिन्ही देवेन जन्म देवा। कोण केगे जगेर जननी? केगे, केगे बाप। कोण केगे विश्वदायिनी? हा, ओनच केगे पालन करता जग मांडण। कोनी काई? जग निर्माण करेवाळ तुझी। जग निर्माण करेवाळ तुझी। तुझी याडी चराचरे वास करेवाळ। चराचरे मा वास करेवाळ। हा, तो आतो चालू होत। कोनी काई? हा, उछे। तर भाऊ, हा। तू तर हे गेले माने। अरे वा। 17,28,000 वर्ष। हा। अवतार लेताना अवतार खंडन किदे। अरे बाबा। आणि तो तार गिरी माई आवगी। आवगी रे, आवगी। रंग जवागे भाई न पूजवागे न हबवदवा, हबवदवा नगारा ताले। वा, वा। हबवदवा नगारा ताले। वा जोडी वा। वेगी रामेर सीता। वा, वा। वजी बणी पांडवेर द्रौपदा। देख रे, देख तुझी याडी। पता आहे गे रे माई? हा। 12,96,000 वर्ष अवतार लिदे। हा, लिदे। आणि अवतार खंडताणी द्वापारे मा आवगी, द्वापारे माई। नक्की। आणि द्वापारे मा पांडवेर द्रौपदा वेगी। हा। द्रौपदा, पांडवेर द्रौपदा वेगी। हा। 8,64,000 वर्ष। महाराज, तू मोजन बतो का? अरे, हे आता मोठे मोठे माती लोक मोठे बेटे तर। हा, ते मग काय बोले वाळो रे आता? खालच्या वर दिसतो आता गुरुजी आपण। म्हणजे आम्हाला मास्तर तर तू बोलतो, हो बोलतो, केव्हाच नाही। हा, बरोबर। कारण काय द्वापारेरे माही 8,64,000 वर्ष मारी याडी। हा। द्वापारी वचल आहे, जेन कृष्ण अवतार कथा। वा, वा। रंग वागे वाळी न पूजे वाळे। वा, वा, वा। कलियुगे माई आदी वेगी कलिंका। वा, वा। नाम रूपेती तार वाजगो डेंका। आवय वाजरो डेंका। आणि ओनच केगे कलियुगी साधन नाम पै सोपे। जळतील पापे जन्मांतरीचे। पछ कलेरे माई। वा, आप तो कलोळ छ महाराज। कलोळ छ। अतरा कळेम कत। आणि कली कतरा वर्ष होते तर मग सबनेन मालम छ। आणि कतरा वर्ष होगे कली लागे ना। तो मालम छ कली कतरा वर्ष छ। हा, या ना। खरे खरे कली केरो म्हणजे तर केरो एक जण मन हाय, हाय कला डोकरी कोनी वेच कला, मग विचारले कला, हूँ कली कोनी वेचो। येन मालम छ कली कतरा वर्ष तो। हो, विचार येडो, एक कली कतरा वर्ष छ रे? हा। आणि डोकरी छ कला, मग विचारले कला, म्हणून तो के देऊ कला। हा। हो, कली कोनी, कलियुगेर वात छे। कलियुगेर वात छे, झाम्या। झाम्या, झाम्या, तुझं बरोबर। हा। कलियुग 4,32,000 वर्ष रे मेरे भाइयो। हा। 5031 वर्ष हेच कली लागे ना। 5031 वर्ष। कतरा जण रगडणार? बाटी खाना आहे बरोबर तू। कारण मेरे भाइयो, संत केतने कलियुगी साधन नाम पै सोपे। जळतील पापे जन्मांतरीचे। कोनी काई? वा, वा। कारण सेवा भाया कलीरे माई नाम करन चलगो। चलो गो, चलो गो। मोती वाळो कलीरे माई नाम करन चलगो। रामराव बापू नाम करन चलो गो। रामराव बापू नाम करन चलगो। हमारो मांगीलाल महाराज नाम करन जाय वाळो। कोनी, कोनी, म कोनी नाम करन जाय वाळो। मारो काई नाम रे वाळो। कोनी, कोनी, कसं मेरे भाइयो के दिली? हा, हा। सेवा भाया जगे में नाम करन चलगो। चलो गो, चलो। कसं पेल अरदास होने करत। हा, कर। जय श्री सेवादास, पेली माया सोनार दास, पेली माया सोनार दास, निदान दास, जय श्री सेवादास। वा, वा। श्री सेवादास। ए पेली माया सोनार दास, पेली माया सोनार दास, निदान दास, जय श्री सेवादास। भीमाचो पिता धर्मणी तारी बाताई। हा, बरोबर। सदर भजन। करता मेरे भाइयो, हा। सेवा भायान पेल अरदास, सेवा भाया भीमा नायक याडी धर्मेर पेट उतरीन आयो। आयो, आयो। समाजेर कोनी जगेर उद्धार करन चलगो। अरे, किदो। कोनी काई? ये जगेर किदो तम कमीत कमी बोर मणीर तो करो। कोनी काई? हा, तम वर्षारू तो बिलाज उद्धार करे। कोनी? बोर मणीर उद्धार खरा। अरे आज बोर मणीर भाई। हा। मालम छ काई? मालम छ। कमीत कमी 70 ते 80 लोक कर्मचारी छ। जरूर छ। तार तांडेम छ काई एकांदी? छनी, मारी तांडेम छ। हा। मास्तरणी छ। मास्तरणी छ। मास्तरणी छ, पण चावळ रांधेवाळी छ। चावळ रांधेवाळी छ। खिचडी चावळ। कोनी काई? ओ मास्तरणी छ, हा। घसेवाळी माशी। हा, ये रोई छोरा छ। छोरा रोई छ। मुंबई माई। काई पगार छे छोरान? कतरी छे रे पगार? का तो पिसा देमेले नी केऊ? देमेले नी काई? करताना सेवा भाया जगेरे माई नाम करन चलगो। हा। करन तो जय श्री सेवादास। बोली भाया सोनार दास, बोली भाया सोनार दास, सीता हमारे दास, जय श्री सेवादास। आदि सेवा दिसेरे माई वेगी रे लढाई। वा, वा। ओसरे माई। हा। भाया तोनार गोडी आई। भक्त बडो खास, जय श्री सेवादास। वो न केगे मेरे बाई होणार। संत एवढी कच। वा। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरी कवाथे देवा, तयाचा हरी कवाथे देवा। वा, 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 वा। वा, कोणी हरी का? आवच रे, आवच। अरे हे रे सारू, हा। तू ए रे माई छोरा उतरे लाव। लाव, लाव। कोणी खाई? हा, बा। ए रे सारू संत केने मातृदेव भव। हा, पितृ होते। पितृदेव भव। ती मोठ्या क्षणी कला देव। करण कथा। वा। हे बघ काय। जना। तारा याडी बापा देवता देव माई, तुझ्या परमाती बहु पर। वा, वा, वा। तारा याडी बापा देवता देव माई, तुझ्या परमाती बहु पर। हा, हा। हमारी विषय पर, हमारे हरिभक्त महाराज, हमारा भाई दयाराम महाराज, रेवाळ महोत्सव। वर कधी कशाला लिहिलं, वर वन वापिस देतात। वर वन वापिस देना। पण नाम तो कही दो। नाम केलं पण पिसा वापिस देतात, तारकुनर विषय क्रमांक देतो। आणि ये मेरे कंदी 21 रुपयाचा धन्यवाद मानतो। हा। आणि संत केतनी मातृदेव भव, पितृदेव भव। ती मोठे छेनी कला देव, एवढी केर काम छेनी। भाई, जर याडी बाप घरेरे माईचा, हा, ओर आपला भाग्यवान कोई छेनी। ओर आपला भाग्यवान कोई छेनी। हा, स्वामी तिन्ही जगाचा। आई विना भिकारी। पण बापा विना भिकारी। आणि बापा विना भिकारी। हा, जर याडी बाप छेनी, वो भिकारीच छे महाराज। बरोबर, आज हम भिकारी छा। भिकारी जो तम। हमारी याडी बाप छेनी तो आज हम भिकारी छा। बरोबर। करंज तारे याडी बापा। वा, वा, वा। हा। याडी बाप हे खरे देव छ। देव छ रे महाराज, देव छ। कोणी कहे? हा। ए रे सारू केरचा। वा, वा। जागो भाव रे जगा। हरी राम राम ना बोले।